ए बाबा बुझाता कि रहुआ कहीं होली में धराइल बानी। धराइल बानी का यही से मुहवा सूखल लागता। अरे मुंह बड़ा सूखल लागता। का पूछा तरह एक सारी हमार मन ना हो का कहा तनी कि बाबा के मुंह काहे सूखल बा। जिया हो राकेश दिया ए टेंगाड़ी भैया एगो औरत कहती है कि ये जी मर्द बहरा बा फोन करके कहती है कि सुनी अब कि ना तो समस्या बड़ा गहरा बा ऐसे मर्द बहरा बा आ होली के लहरा बा आ परदेसी बहरा बा है पवन बाबा ये तो दुख नहीं तहरा बा। मर्दाओं ने सकल से सुन हेलो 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 हेला ता बोलना के बोला तनी? हाँ तोर हस्बैंड हस्बैंड? हाँ इतना ना बुझाई ते गोबर पथे वाली मेहरा हुई ना हस्बैंड पहने वाली रहती तब न हस्बैंड बुझती का कहीं नहीं हर में ना पढ़ा संता रहुआ कहीं की पढ़ा दे नहीं हमरा के। हम तोरा के ना बढ़ा देनी लेकिन अपना ऊपर चढ़ा तो देहनी नु। ए जी सुनी ना हाँ एगो बात कही कह इसो के होली के महीना में रहुआ घर रहते नु। हाँ कतना मजा आईत। मजा आई हाँ अभी ना आए नहीं सुनी ना ना आए हमार महीना रुकल बा। हाँ गलत मत बुझा धनिया हाँ। तनख्वाह अच्छा हाँ अभी नहीं खा मिलल 7 तारीख के आवेला ना अच्छा पेमेंट तब बांटल है कंपनी मालिक। सुनी ना हाँ भले केहू से कर्जा लेके चली आई 7 के पहले ना नु आई ते कहने किस बुझत वो महेश भैया से कर्जा लेके चली आई। कहा तनी कि 7 के पहले ना आई सुबोधवा से ले ली कर्जा। आई हमरा मार के मुंह आ देव ना मन बे। सुनी ना भले मार दी चाहे काट दी हमरा के मुआ दी जहर दे दी लेकिन उस होली में 5 दिन खती आई ना। तो होना के आई बाप रे काहे नाती हो? अरे फिर नतिया शुरू कर दिली मुआ दे तोरा के फारे बर्बाद करे फोने पर मुआ दे। अगर सिस्टम बना रही तो ढूक के मुअली के मार मरती। बाबू मैं सिस्टम के का काम बा जब सिम पर लड़का हो जाता तो तुम मोबाइल का जोड़े चल जा। एक सीमे से लेके से केहू खुश बा बाबा न हमारे घर ना दुआर ना इगुआरी ना पिछुआरी ना खूंटा ना विनाश ना हम हमार ना माई ना हमार बाबूजी ना भाई केहू खुश नहीं खे करा से। तारा बाप माई के खुश भइला से तारा खुश भइला से हमरा का करे बाहू जो ये महेश भैया जहिया से हम टोली से उतर दिए करे घर में नहीं मोए गार भर के लोटे खुश हो गइले। ठीक कहती है सबसे तो बेसी हम खुश बनी है बाबू। खुश हो गइले तो तू तो खुश काहे न होखबा? राकेश और अतिया कहती कि सैया ढोढ़ी मुदले रहनी पियरी माटी से देवरा मुआ न खोदे काटी से। अरे दिया हो सैया ढोढ़ी मुदले रहनी पियरी माटी से देवरा मुआ न खोदे काटी से। खोदतावे काटी से हो खोदतावे काटी से खोदतावे काटी से हो खोदतावे काटी से खोदतावे काटी से हो खोदतावे काटी से खोदतावे काटी से हो खोदतावे काटी से। हम हरान बानी देवा राया बाटी से खोदतावे मुआना काटी से। अरे दिया हो अरे दिया ये दिया
शंभू बाबा का कहता रहो बड़ा वियोग में भी यार हाँ बड़ी आगी बा बड़ी आगी बा ओए बबुआ चढ़ल बा फागुन पहले बाटे नतिया हीरी पहिले बाटे रे तो पहिले बाटे रे तहिया से फागुन चढ़ल बा तहिया से बौराइल बा खाली हिरिस पहिले बा भीतरी गिरिस नहीं थे बौरइबे करी गिरी जी अलगे अलगे रहत रे ड्राइवर संगे सेट कर लेले बारी आय हाय अच्छा ऐसे नु चढ़ल बाटे फागुन तब से पहले बारे हीरी पहिले बाटे रे तो पहिले बाटे रे चोली पेटीकोट में ही डाल देता गिरी चोली पेटीकोट में ही डाल देता गिरी हमारा पेटीकोट में ऊ डाल देता गिरी हमारा पेटीकोट में ऊ डाल देता गिरी केतनो मार के भागाई खोरा नाठी से देवरा मुआ ना खोदे काटी से अरे दिया हो केतनो मार के भागाई खोरा नाठी से देवरा मुआ ना खोदे काटी से यारा घर गइल हमार बाबा का हो ए हो औरतिया कहतिया क्या कहतिया देवरा बेदारा दी के आके समझाई आगे समझाई हो आगे समझाई ए सैया पवन रउआ जल्दी घरे आई जल्दी घरे आई हो जल्दी घरे आई सैया पवन रउआ जल्दी घरे आई जल्दी घरे आई हो जल्दी घरे आई एगो गलती रही तब नु और का कोइले आके कर कान पकड़ के उठ बैठ करवाई आके मारी ना खेसारी आके लाठी से देवरा मुआ ना खोदे काटी से लगा के मारी ना खेसारी आके लाठी से देवरा मुआ ना खोदे काटी से हाँ चला आके मारी ना खेसारी आके लाठी से दीवारा मुआ ना खोदे काठी से